जाना तारू शांति जी हमार दोस्त रंजीत लंदन से अपना बेटा के साथे आ रहा बा। जी वो अपना बेटा से हमार बेटी मधु के शादी करावे खातिर ना तो उ जम राजवा बा उ तो हमरा बेटी के जिंदगी बर्बाद करिए देलस। सेठ जी ये रउआ राजा के हमेशा कोसत काहे के रहे नी? हमेशा हमेशा कहाँ कोसे नहीं। अरे आज तो पहला बार तारा सामने जिक्र कर रहा बानी। हमार मतलब बटे सेठ जी अब तो हम रउआ के थोड़ा बहुत जाने सुने लागल बानी ना, यही से कहनी है कि रउआ राजा के हमेशा कोसे नी। ऐसन कहें राजवा बढ़ ही बा कोसे लायक। ऐसन ना बोले के चाहिए सेठ जी। अरे हम तो राजवा के कोस रहल बानी, लेकिन तारा इतना सहानुभूति काहे हो रहल बा? हमरा के राजा से कौन